जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं सोहेल खान यजदानी। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ला पत्र लिख के गर्मी के महीना के दौरान अस्पताल मन म आगी लगे के घटना ले बचाव खातिर तुरते एहतियात उपाय बरते बर केहे हवय। प्रेम, भाईचारा अउ रंग के तिहार होली काली मनाए जाही। एखर पहिली आज रतिहा बुराई म अच्छाई के जीत के प्रतीक होलिका दहन करे जाही। राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जिला मन म होलिका दहन करे खातिर पूरा तैयारी कर ले गे हवय। ए दारी घलो जागरूकता के वजह ले कतकोन जगह मन म लकड़ी के जगह कंडा के होली जलाए के तैयारी करे गे हवय। मुख्यमंत्री अउ भाजपा के बड़का नेता विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा, भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव अउ विधानसभा म नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह होली के मौका म जम्मो प्रदेशवासी मन ल अपन बधाई संदेश अउ शुभकामना दीन हवय। कांग्रेस ह छत्तीसगढ़ ले बस्तर लोकसभा सीट ले विधायक अउ राज्य के पूर्व मुख्यमंत्री कवासी लखमा ल चुनाव मैदान म उतारे हवय। ओखर मुकाबला भाजपा के महेश कश्यप ले होही। कोरबा जिला के उरगा थाना क्षेत्र म विषाक्त भोजन करे ले दू झन लइका मन के मौत के मामला आगू आए हवय। उहें, पांच आने-आने लोगन मन के इलाज जारी हवय। आज विश्व तपेदिक दिवस हरय। आज के दिन 1882 म डॉक्टर रॉबर्ट कोच ह क्षय रोग के जीवाणु माइकोबैक्टीरियम ट्यूबरकुलोसिस के पहिचान करे रिहिस। एखर उद्देश्य तपेदिक के बारे म लोगन मन ल जागरूक करे अउ एखर फैलाव ल रोकना हवय। अउ राष्ट्रीय वित्तीय साक्षरता मूल्यांकन परीक्षा खातिर पंजीयन 27 मई तक करे जा सकत हे। पंजीकरण के बाद स्कूल मन ल यूजर आईडी अउ पासवर्ड प्राप्त होही। ए परीक्षा म कक्षा 6वीं ले 12वीं तक के पढ़इया लइका मन शामिल हो सकही। परीक्षा 31 मई तक आयोजित होही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।